को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं युवा स्टार अखिलेश लाल यादव को। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। की बताई रे भैया अपन दिल हवा के बात कल हेटे कहटर रोका के छौड़ी देला कौरे हाथ। की बताई रे भैया अपन दिल हवा के बात कल हेटे कहटर रोका के छौड़ी देला कौरे हाथ। कैसे कहियो कि हमर हो नैना चाहर हो गेलो, कैसे कहियो कि हमर नैना चाहर हो गेलो। तो हमारा भाटे पर के छौड़ी से प्यार हो गेलो, हेरे भाटे पर के छौड़ी से प्यार हो गेलो रे भैया। हमारा भाटे पर के छौड़ी से प्यार हो गेलो, हेरे भाटे पर के छौड़ी से प्यार हो गेलो रे भैया। पेन्ही के सोटा छौड़ी हाथ के बहलैला कऊ प्यार करेला हमरा उहे तासी खैला कऊ। सुन ले पेन्ही के सोटा छौड़ी हाथ के बहलैला कऊ प्यार करेला हमरा उहे तासी खैला कऊ। राइटर हमन अखिलेश भी तैयार हो गेलो, राइटर हमन अखिलेश भी तैयार हो गेलो। तो हमारा भाटे पर के छौड़ी से प्यार हो गेलो, हेरे भाटे पर के छौड़ी से प्यार हो गेलो रे भैया। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।